किसान ट्रेड यूनियन डिफेंस कैंपेन ऐं बेरोज़गार नौजवान तहरीक BNT जे तरफ़ां खां कयो वियो आहे महांगाई जे ख़िलाफ़। पूरे मुल्क जे अंदरि महांगाईअ जी शिदत वधी वई आहे। तेल जे क़ीमतुनि वधण जे करे तमामु अशिया ज़रूरत ज़िंदगीअ जूं शयूं महांगियूं थी वियूं आहिनि। ग़रीब ऐं मज़दूर ऐं पोरियत जो जीअण ॾुखियो थी वियो आहे। सरकार 50 रुपया किलो कणिक ख़रीद करे अॼु 150 खां 160 रुपया किलो अटो ॾेई रही आहे, जेको अवाम सां इंतिहाई ज़ुल्म आहे। ग़रीब मज़दूर पोरियत दिहाड़ी कमाइण वारे माण्हूअ जी ज़िंदगी गुज़ारण ॾुखी थी वई आहे। जीअण बि महांगो थी वियो आहे, मरण बि महांगो थी वियो आहे। हुक्मराननि खे शर्म नथो अचे, हया नथो अचे त हिते जेकी दिहाड़ी पोरियत मज़दूर 500 रुपया कमाइनि था, उहे पंहिंजो घर पंहिंजो गुज़र सफ़र कीअं कंदा। ऐं हुक्मरान चवनि था त मुल्क में मुआशी बहरान आहे। तव्हां हुक्मराननि खे ॾिसो, उन्हनि जे औलादनि खे ॾिसो, तव्हांखे को बि हुननि वटि बहरान नज़र न ईंदो। हू न ऐं हुननि जो औलाद अरबपति आहे, खरबपति आहे। पोरियत ऐं मिसकीन ऐं दिहाड़ी कमाईंदड़ जेके हिन रियासत खे, हिन स्टेट खे, हिन निज़ाम खे हलाइनि था, उन्हनि जी ज़िंदगीअ जीरण बनाए छॾी अथनि। अॼु असां हीअ एहतिजाज कयो आहे। हुक्मराननि खे वार्निंग था ॾियूं त तमामु पोरियतनि खे बुनियादी ज़िंदगीअ जूं ज़रूरतूं फ्री ऐं मुफ़्त मुहैया कयो। ॿी सूरत में हीअ एहतिजाज पूरे पाकिस्तान जे अंदरि काल ॾे फैलायो वेंदो।